जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हव न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। दशहरा के जश्न म डूबिस छत्तीसगढ़, रायपुर, बिलासपुर, दुर्ग, अंबिकापुर और रायगढ़ म रावण दहन, आतिशबाजी ले जगमगा उठिस आसमान। रायपुर म साइबर रावण के दहन, क्राइम ले लोगन ला जागरूक रखे के पहल, 10 सीन म सोशल मीडिया के गलत इस्तेमाल के जिक्र करिस। छत्तीसगढ़ म ठंड के दिखिस असर, अगले 5 दिन म अउ गिरही पारा। Law commission, one nation one election के मुद्दा बर पूर्व राष्ट्रपति रामनाथ कोविंद के अगुवाई म बने कमेटी ले मुलाकात कर सकत हे। तमिलनाडु म ट्रेन के चपेट में आए ले तीन दिव्यांग लइका के होइस मौत, रेलवे ट्रैक पार करत के दौरान ये हादसा होइस। पांच राज्यन म विधानसभा चुनाव के बाद इंडिया गठबंधन म होही सीट बंटवारा बर बात, मल्लिकार्जुन खड़गे के बयान। उत्तराखंड के पिथौरागढ़ म नदी म गिरिस कार, छह लोगन के होइस मौत। गुजरात के अरावली जिला के फैक्ट्री म लगिस भीषण आग, 60 ले ज्यादा केमिकल ले भरे टैंकर होइस खाक। ऑस्ट्रेलिया अउ नीदरलैंड के बीच वर्ल्ड कप मुकाबला आज होही, ये मैच दिल्ली म खेले जाही। रणबीर कपूर ह ब्रह्मास्त्र 2 बर बड़े अपडेट दिस, बोलिन पहिले पार्ट ले 10 गुना बड़ा होही फिल्म। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलहू और तमाम जानकारी ले जुड़े रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।